सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। रमजान महीना के अंतिम जुमा आज हे। लोग पढ़तन अलविदा जुमा के नवाज। जे आज चांद लौकल त कल होयत ईद। अरुणाचल और असम के बीच होयल ऐतिहासिक सीमा समझौता। मानहानि मामला में राहुल गांधी के सजाए पर रोक के अपील कोर्ट कैलक खारिज। सिविल सेवक सभे के विज्ञान भवन में आज संबोधित करतन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। देश देशांतर मगहिया दलान अपन 110वां ऑनलाइन कार्यक्रम में काव्य गोष्ठी के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता डॉक्टर मिथिलेश और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। गुजरात के नरोदा गांव दंगा के सभे 67 आरोपी के कोर्ट कर दिलक बरी। अलगाववादी अमृत पाल सिंह के घरवाली किरणदीप कौर ब्रिटेन जा रहल हल, जकरा अधिकारी सभे रोक दिलन। औरंगाबाद के हेतमपुर गांव में चूल्हा के चिंगारी से लगल आग में एक्के परिवार के 5 आदमी के झुलस के हो गए मौत। पुंछ में सेना के गाड़ी पर आतंकी सभे हमला कर दिलन, जकरा में 5 जवान शहीद हो गलन। हमला के जिम्मेवारी PAFF लेलक हे। ई हमला में स्टील बुलेट के प्रयोग कैल गेल। पाकिस्तान के विदेश मंत्री बिलावल भुट्टो जरदारी SCO के बैठक में भाग लेवे लेल 4 और 5 मई के भारत ऐतन। आज और कल क्षुद्र ग्रह के नजदीक आवे से आसमान में टूटी तरेगन के होए बारिश। सूडान में युद्ध विराम के भारत कैलक है समर्थन। नाटो में शामिल होयल चाहा है स्वीडन। माउंटेन मैन दशरथ मांझी के भारत रत्न देवे के मांग के लेके ट्री मैन सत्येंद्र गौतम मांझी राष्ट्रपति भवन तक पैदले कैलन यात्रा। बोध गया के सिलौंजा महादलित टोला में आग लगे से 4 गो घर जर के हो गए खाक, लाखों के संपत्ति होयल बर्बाद। गया जी में कल सांझ के बरसल पानी, साथे साथे आंधी भी चलल, मौसम ठंडा गए। 12 चट्टी भीर जीटी रोड पर लगल है लम्हर जाम। बागेश्वरी गुमटी पर आंधी पानी में गिरल एगो पेड़, क्यूल पैसेंजर हादसा के शिकार होते होते बचल। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में आरबीसी पंजाब के हरा दिलक, तब दूसरा दिन दिल्ली कोलकाता के हरा के लम्हर समय बाद जीत दर्ज कैल। तीरंदाजी विश्व कप में भारत के मुकाबला चीन से होयत। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।